पास करेनी कुछ खास करेनी लहंगा उठा के रोज जाप करेनी। अरे भंसी वाला वाह लहंगा उठा के रोज जाप करीले ए तहार बहन चोदो अल्लाह ना चाटेल का हाल बा भाई का आज हम फिर से बात करले बानी गोरी में चाय पियले से मर गईले अमर हो गईले अलाम पटांग के खगा गईले। तो भाई लोग वीडियो बना के बस एक ही मकसद बा आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी भी को ठेस करने के लिए। तो हम कई खुदा खोदी हमें नाम आकाश बचोदी आज की वीडियो स्टार्ट। बारे तार बहन चोदो बा ना भौजी के बात सुन तारा कैसे कहतिया कि लहंगा उठा के रोज जाप करीले। तोहनी बताओ लोगन कि लहंगा उठा के कौन जाप करेला ए भौजी कि कुछ और करेलू। बारे तार बहन चोदो वाह हमार ढोरी में चाय यदि पियब तो 100 साल जियब आ जियला के बाद में पटा के पेलते रहिए ना तार बहन चोदो ये चाहता रू ए भौजी ऐसे मत कहो कि 100 साल जिए खातिर और गलती से 100 साल जी ले लगनू तो इतना पेली नू कि मर जाई। अच्छा ए राजा तंको ना तू कर सर ए भौजी तू ये चाहता रू कि भैया आवस आ लहंगा उठा के चढ़ जास तहार बहन जो सुधर जा मर जेबू। अब सुना भाई लोग देहिया पर चढ़ के हो जा गरम मतलब कबो भौजी कहतिया कि ढोरी में चाय पिया कबो कहतिया कि शर्म ना करा अब कहतिया कि देह पर चढ़ के हो जा गरम ए भौजी कुछ चाहता रुका बारे तारा बहनी के प्रणाम करो वाह ओठलाली के माजा यदि लिहब तो राजा 100 साल जियब ए भौजी। अब देख उत्तर भाता रहो अब तू ढोरी में चाय पियाओ चौठलाली से माजा लिए तो कुछो कर वो से हमारे कुछो ले देख नहीं के लेकिन इतना बकचोदी मत कर सरवा में कान दुखाए लगल। मेरा ढोरी में दूध भात खइबो ए राजा अमर हो जइबो। अरे तार बहन चोदो वाह हमार ढोरी में दूध भात खइबो राजा अमर हो जइबो। अब सुना भाई लोग अभी हम सुनले रहनी हाँ कि हमार ढोरी में चाय पियब तो 100 साल जियब आई भौजी कहतिया मतलब छौरी कहतिया कि हमार ढोरी में दूध भात खइब राजा अमर हो जाइब ए भौजी लोग का समुंदर के अंदर नहाइबो ए राजा अमर हो जाइबो। हाथ ना थिबू तार बहन चोदो कहीं का समुंदर के अंदर नहाइब राजा अमर हो जाइब मतलब इस तरह कहाँ भयल बा हो कि समुद्र में नहाला से अमर हो जाई ए भौजी मतलब बहन चोद पागल हो का तुम ढोरी में चाय पिलावत रहलो। अरे वो तो हमरा से बड़ गलती भइले। अच्छा तू ढोरी में चाय पिया देलू तो तहार से बड़ गलती हो गइल बा का भइल बा भौजी हो तहार भातार लाल पर हक दिले बा का कैसे कहता कि चाय पिया देनी तो ढोरी में बड़ी भारी गलती हो गइल बा तनी खोल के कहता तब तारा के पिलाई करतन। ढोरी में चाय सैया पियले नहीं 100 साल जियले। अच्छा हमार ढोरी में सया चाय पियले नहीं 100 साल जियले बाहर तेरे बहन चोदो वाह बहुत अच्छा। अब हमरा पता लगल नू कि तू काहे ऐसे कहत तारू कि हम ढोरी में चाय पिया के बहुत भारी गलती कैले बानी। तो भाई लोग ऐसा बात भइल बानू कि भौजी राते अपना ढोरी में चाय पियले बानू तो भैया पीला के बाद में मर गए बारे वही से भौजी नू ऐसे कहता।